नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। संगवारी हो, आप माता रानी आप सब्बो झन के मनोकामना पूर्ण करे। माँ बमलेश्वरी मंदिर जात हों मैं हा, अउ राजधानी रायपुर के रेलवे स्टेशन के पहली वीडियो आप मन देखत हो, कतना भीड़ हे। एखर बाद मैं आप मन ला सीधा लेके चलहूँ माँ बमलेश्वरी मंदिर के प्रांगण में, जहाँ से यात्रा शुरू होथे, पैदल जाए के सीढ़ी शुरुआत होथे। वहाँ आप मन देख सकते हो कि कतना जोरदार जबरदस्त भीड़ हे। रात के 1:30 बजे के ये वीडियो आय, जहाँ मैं पहुँचे हूँ मैं भी हा, तब मैं सोचे एक थोड़ा सा वीडियो बना लूँ, आप मन भी देख लो कि कतना भीड़ हे। नवरात्र के तीसरा रात हरे, तीसरा दिन हरे, अउ बिल्कुल एकदम जोरदार भीड़ हे। यही वजह हे कि एक दुखद घटना ये बार बमलेश्वरी मंदिर म होइस हेवे। एक महिला जोन रहिस हेवे, लाइन लगे रहिस हे, माता रानी के दर्शन के लिए जावत रहिस हे, वो दुखद घटना में ओखर निधन हो गे। संगवारी हो, बिल्कुल आप मन भी अइसन भीड़ से जाए से बचो। महू ल लगत रहिस हे कि महू भीड़ में शायद बच पाहूँ, काबर कि इतना धक्का मुक्की होवत रहिस हेवे, बिल्कुल ऊपर से इतना गर्मी भी रहिस हेवे। तो एक छोटे से वीडियो बनाए के कोशिश करे हों, तो बिल्कुल संगवारी हो, आप मन देखो। चल, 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 पट, पट, चल। जय माता दी, माता रानी आप सब्बो झन के मनोकामना पूर्ण करे। तो संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा जानकारी के संग। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मंगल शुभकामनाओं के साथ मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।